लागल बा हम सूती न पाई रतिया में रोग ऐसन हमरो लागल बा। मिक्स बाय मां शारदा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो लखनऊ। तोहर देख के चढ़ल जवानी मन हमर हो पागल बा पागल बा। तोहर देख के चढ़ल जवानी मन हमर हो पागल बा हम सूती न पाई रतिया में रोग ऐसन गोरी हमरो लागल बा हम सूते न पाई बरतिया में रोग ऐसन गोरी हमरो लागल बा। मिल के जन मन बड़ी करे गोवा के लोगवा से जीवा डरे चुपे चोरी गोरिया गई हो जाई कामरानी खड़े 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 मिल के जन मन बड़ी करे गोवा के लोगवा से जीवा डरे चुपे चोरी गोरिया गई हो जाई कामरानी खड़े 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 सबसे सपना में आइलू रानी मोरा अखिया जागल बा हम सूते न पाई बरतिया में रोग ऐसन गोरिया हमरो लागल बा हम सूते न पाई बरतिया में रोग ऐसन गोरिया हमरो लागल बा हमरो लागल बा हमरो लागल बा। राइटर पंकज के मानिल बात यादो आनंद संगे काटिल रात प्रकाश गोल कहे सुनाए गोरी करी है ना नीति से तोहरा से खात तोहरा से घात राइटर पंकज के मानिल बात यादो आनंद संगे काटिल रात प्रकाश गोल कहे सुनाए गोरी करी है ना नीति से तोहरा से खात तोहरा से घात मने कोई दिहलु दिनेश के उ त घर ही से भागल बा हम सूते न पाई बरतिया में रोग ऐसन गोरिया हमार लागल बा लागल बा हम सूते न पाई बरतिया